बेबे। के बेबे, बेबे? उड़ै फोन में लाग रही तू। के काम कही थी मन्नै तेरे तै? बताइए, बता। काम कर तो दिया। बेटी? माँ, नूने कपड़े पड़े, बर्तन पड़े, घर में तो झाड़ू नहीं लाग रही माँ, अर या लाग रही फोन पे, अर मेरे आते काट दिया। काट दिया फोन? किस गैल बतलावै थी? माँ। किस गैल बतलावै थी? बताती क्यों ना? मेरे भाई का फोन आ रहा था। माँ, छोड़ दे, दर्द हो। भाई का, सैया का? दर्द हो रहा है। आए। हैं? भाई का, सैया का? बेबे, क्यों झूठे इल्जाम लगाया करे तू? हर तीसरे दिन नई बात लेकर आ जाए। हे राम, देखिए माँ, मैं झूठे इल्जाम लगाऊंगी? देख डोंडरे, जाणू टूट गया यू। माँ, तू मरोड़ दे, दर्द भी कोनी हो, इंसान सूं मैं भी। तोड़ूंगी ना, उस दिन तो बेरा लाग जाएगा, क्यूकर टूटा करे, हरड़ देही जुकर सुक्खा लाकड़ टूटा करे ना, न्यू तोड़ा करूं मैं। मेरे नू बता दो, सासू बहू क्यों पीछे पड़ रही हो? काम कर दूं फिर भी तुम कमी छोड़ काम तेरी माँ ने लोला कर दिया, न्यू का न्यू पड़ा। थोड़ा बहुत बेबे तू भी कर सके, तेरा हक कोनी बनदा? ये क्यों करेगी काम? काम करेगी तू। या तो इतना धन लेकर आई थी, नौकरानी है इस घर की और काम करण खातर है तू, ठीक है? क्यों माँ, नौकरानी क्यों? या इस घर की बहू है तो मैं भी तो इसे घर की बहू हूँ। और जो काम ना करती फिर खावे क्यों है? या तो खावै भी गी और गडरावै भी गी और तू काम भी करेगी और ओटे भी गी। माँ, या नू कोनी माने। नू कहा करे, लातां के भूत बातां तै नहीं मान्या करे। ना बेबे, मानिए ना। डट बेटी, तू डट, तू डट, मन्ने सुणान दे तई। ना माँ, मैं सारा काम कर लूंगी, मन्ने बेरा है। के बतलावै थी, न्यू बता तेरे भाई के। गरीब की। बता जब। ए भाई नहीं माँ, बेरा ना कितने सत्र खसम बना रही है। डट। कौन का है भाई? या तो नाम का भाई है। बेबे। सुन तो ले। के बस, के? बेटी। हैं? मैं तो चाहिए तो रोटी तो पूछ के खाऊंगी मैं। यो काम तो मैं कर दूंगी, तू रहने दे ने। तू इसे हाथ भुंडे क्यों करा है? बंडरे ना करे, न्यू बता के बतलावै थी। भाई नू कह था, मैं तेरी कोथली लेके आऊंगा, कद आऊं? आवेगा कोथली लेके, के जहाज भर के ले आओगा? और इसी कोथली का तो मैं ठोकर मार के खिंडाए दूं ना, वो भी थोड़ा। माँ, इनका तो वो काम हो रहा है, नंगा नहावैगा के, बिचोड़ेगा के। सही कहे बेटी तू, पछली बार ल्या कोथली, इसे गले होए माँ आम ठा के ले रहे, उनमें कीड़े चल रहे, और वो ले बिना मावे का छड़ांद मारे थी उसमें, क्या रख। शान कितना दिखाऊं नू देख्या, गाल में सारा ढिंढोरा पीट दे है। देख मेरे भाई क्या कोथली लेके आया, कोथली लेके आया है। किमे हो बेबे, त्योहार पे भाई घर ना आ जाना, वही सब तै बड़ी बात होया करे। इसमें मरोड़ वाली कौन सी बात होगी? गरीब बेशक सै, मेरे टेम पे आए रहे हैं। अच्छा, दो टाइम के टिक्कड़ खा के जावे अड़े, हैं? 10 रुपये दिखावे, खर्चा इतना करवा दे म्हारा, नाटे जा कर रिश्ता ताशा मत आओ म्हारे। तो बेटा ब्याह क्यों था? बेचे दे और अपने ने। जबान मत लड़ावे, ना बात के मैं करनी बैठी और मैं करण लागी ना, भीत में कबार जागी, या बता दिए तेरे तई। काम कर ले, ना पिट का करेगी, चल। धंधा कर। सुनती कौन है? के बाबा रे, कोई मर ना रहा, अपने भाई ने रो ले। माँ, इन्हें छोड़ तू। चल, मैं तेरी खातर चाय बना के दिमाग खराब कर दिया, क्या छोड़ू इसने? मीठी सी बना दी माड़ी सी। हाँ, चल। बीपी लो कर दिया इसने तब। हैं? भाई, मैंने भाई के करा? तुम्हें दिखता कोनी है? ये दुनिया पागल सा है। किमे कोनी करा तने। ऐसा मजनू बनाऊंगा, तने समझ में कोनी आओगी। भीतर ना ले जाए। के कर दिया इसने? के कर दिया बाबू? थुकवा रखी है पूरे गांव में। मेरे तो शिकायत ले लेके आवें लोग। उड़ै कोई जाके खड़ा छोरी छेड़ता, बताओ। इसके तो और धरने थे। यो पढ़न जा के ये काम करण जा उड़ै? बेरा है कोनी मेरे ती तो। मेरे ती तो राजपाल अंकल ने बताई सै। न्यू बोल्या बेटा, वो तेरला भाई उठै खड़ा है, नू नू छोरियां धक्के मारण लाग रहे हैं। मैं नाट्या था तेरे ती, माँ 12वीं होगी, इसने किमे काम सिखा दे। बाबू, इब कॉलेज तो करना ही पड़ेगा, काम तो बाद में हो जाएगा, पढ़ाई भी तो जरूरी सै। जित्तो न्यू बोला मेरा भाई ने सरकारी लाऊंगा, ये गुल खिला हो यो। शर्म होया करे, छोटा है, हमने सोचा ले पढ़ लिख के लाग जाए किते, जिंदगी बन जाएगी, पर ना, वो कहा करे ना, बोले जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई, इब इसकी आदत खराब हो रही है। मैंने इसके लक्षण तो आड़े देख लिए थे गाम में, इसे छोरा बैठा है। समझा ले भाई इसने, अर ना ठा दे कॉलेज में गए। बाबू, नाश की जड़ है माँ, अर माँ ने जब ती नहीं कहोगा ना, इतने कुछ कोनी होगा। इसने किमे भी कहूँ, जाके माँ धोरै रोगा, फिर माँ मेरे सिर पर चढ़ेगी कि मैं कह दूंगा तो फिर माँ का मुंह फूलेगा। बस मेरे तो यो ही होना था, तू नू हो गया, नाश है तू म्हारा, यो वो नू लाग जाएगी भाषण देण। के करूँ फिर? जिद्दे तो मेरे पै रुपये मांगे, दोबारा कोन मांगे, रुपये वा दे है। देवे के थी, कल 20,000 रुपये ल्या के दिए थे, उसमें 5,000 रुपये दे रखे हैं। भाई कॉलेज में क्या में खर्चा लग गया इसके? नू कहते छोरा ने सौ जरूरत पड़े है कॉलेज में, बता के इसकी तो फैक्ट्री खुल रही है। इसकी तो जेल होएगी, अपनी बदनामी होगी। इसने ठा दे और ट्रांसपोर्ट में भेज दे, मन्ने भारद्वाज तै बात कर रखी है। बाबू, उठे फिर वे इनके भी बाप सैं, वो सवेरे तै शाम तक उन्हें दारू के अलावा किमे काम कोनी, जितने भी सैं उठे। सुसरा दो आने तो कमावैगा, आप ए देखां तो कोनी के बाहर पड़ा रहेगा। बाबू, उठे रह के किमे कांड रच दिया दारू पी के, फिर के करोगे? उरे कम तै कम हाथ नीचे तो है, किमे ऊंच नीच हो जा, दो चार धर के नहीं समझा तो देवां। उठे कौन समझावैगा इतनी दूर, और कौन जावैगा इसके धोरे? तो आड़े क्या बाड़ दे भाई, किमे मोटरसाइकिल, किमे फ्रिज फ्रिज, किमे काम सिखा दे। किमे कोनी बाड़ना, एक बार कॉलेज में जा लिए, एक मास्टर तै ढंग तै तसल्ली तै बात करके आवांगे, और कह देंगे सवेरे आओ, जब फोन करिए, जब छुट्टी हो जब फोन करिए, ताकि घर में टाइम पे पहुंच जाए। और रामू वाला छोरा जा शरीफ सै, उसते भी कह दिए, कह ध्यान रख्या कर इसका। अगला किमे समझे तो कोनी उसने, अपणा आगे इतना शरीफ बना रहा है, पर शर्म भी तो होया करणा आदमी को, सही कोनी। दो घड़ी ये पढ़्या कर, काम आवैंगे तेरे। के पढ़ूं? राम का नाम। और किस टाइम पढ़ूं? क्यों, तेरे धोरे टेम ए कोनी? टेम? अरे मेरे धोरे? फिर मैं किस घड़ी में मैंने सात फेरे लिए थारी गैल? क्या हो गया इब? कदे बैठ के मेरे धोरे तै नू नहीं पूछे, के चाल रहा है इस घर में, के बीत रही है तेरे पे, तूने किमे खाया के ना? इतना टेम कोनी मेरे धोरे, रोटी तो खा लूं मैं। तो रोटी खा लिया कर, तन्ने बनानी, तन्ने खानी, बता कौन पूछेगा? और जब मैं पूछ भी लूंगा तो नू बता, तेरा पेट भर जाएगा? हाँ, जब लोग लुगाई ते 2 मिनट शांति ते बैठ के बोल बतला ले ना, सारा दिन जो काम करे ना, वो हर ते 1 मिनट में उतर जाए। ले आदमी कम से कम राजी बोल पड़े, पर मन्ने तो इस घर में किसी चीज का सुख नहीं। क्यां का सुख कोनी तन्ने? जो चीज तू मुंह तै काढ भी कोनी, वो तन्ने पहले ही मिल जाए। बता, के बात होगी? तुम तो हर चीज ने, हर रिश्ता नाता ने पैसा से तोल दो। के बात, गरीब माणसां की जिंदगी ना होया करेगी? तो मन्ने या बात कद कही कि गरीब आदमी की जिंदगी कोनी होंदी? समझ में ना आवे। जिस दिन तुम रिश्ता करके आए, उस दिन थारी माता माँ की फूट रही थी के, जब क्यों ना समझ में आया कि हम ठाडे घर के गरीब घर ते रिश्ता ना जोड़े। और अब भेदभाव इतना करन लाग गए, सारा घर का धंधा पीटू। देख कितने निशान हो रहे हैं। देख माँ ने, गुंजन ने, और के बताऊं मैं, पर फायदा तो कोनी ना। तेरा आगे कितनी रो लूं, कितनी चिल्ला लूं, फर्क तो कोनी पड़ता। तो मैं कहूँ के उनने, नू बता, अगर किमे माँ ती कह दी ना मन्ने, तो नू कह देगी, बहू ने सिखा के भेज दिया। तू नू बता, मैं किस कुआं में पड़ूं? मेरे भाग के तो कुएं में मरे पड़े हो। सबने इस घर घर की चिंता है, और के मोल भाव और के चिंता सिर्फ उनकी जो पीसा तै बात करे। इतना बेरा मन्ने तो। पर स्याणा, एक बात कहूँ, कितना ही टोटा नफा आ जाओ, कितना ही माणस गरीब क्यों ना हो, अगर जिस लुगाई का आदमी साथ देवे ना, वो करोड़पति होया करे। तू नू बता, मैं तेरा साथ कोनी देंदा? बता। जे तू ही मेरा साथ देवे तो मेरी गैल इतनी ज्यादती ना होए जितनी इस कुणबे ने कर रखी है। ठीक सै, मैं बाबू तै बात करूंगा इस बारे में, जो भी तेरे के लिए है, लेकिन रोवे ना तू। अपनी किस्मत ने रोऊं मैं। काश मैं एक झोपड़ी आले के ब्याह देता मेरा बाबू मन्ने। अरे तो तू गरीब है तो इसमें तेरा के कसूर है? यही बात तो कहूँ, इसमें मेरा के कसूर सै? और अपने भाई तै बात करूँ तो तेरी भाभी, बोड़िया, माँ, चाची, ताई सब नू कहती फिरे, इसने तो 70 खसम बणा रखे हैं। तन्ने मैं किमे कहूँ? तो मेरे के लिए आ रही होगी इस घर में? तू कहता क्यों ना? तू भी कहा कर ना। ते तू बोलता कोनी ना, जद तो उनकी जुबान पड़े है। तू पागल है के? हाँ, पागल भी मैं ही हूँ। मेरे चरित्र पे उंगली ठा देवे, फिर पागल भी मैं। अरे मैं किसका आगे रोऊं मैं, किसने दुखड़ा सुनाऊं? ओ मेंटल, मैं करूंगा बात, ठीक? तन्ने आगे तो कोई किमे कोनी कहेगा, लेकिन तू सारी नू रोगी ना, तेरी आंख्यां ने फोड़ लेगी, और फिर कोई किसे का कोनी, कोई दो टूक घाल के कोनी देगा तन्ने। जिसके कर्म ही फुटे पड़े, उसकी चाहे आंख फूट और चाहे किस्मत, किमे कोनी लिखा रहे। इतना बेरा है, रो रो के जिंदगी काटनी है। और बिना माँ की हूँ, इतना तो सोचना चाहिए था तेरी माँ ने। अरे बच्चे किसे भी हो, निकम्मे, नाकारे, मेरा आए रहे ना, मेरा भाई चाहे खाली हाथ मेरे दरवाजे आओ, माँ को तो वाए सुहाण कोन्या। इतना चुप होगी कि ना? नू बता, जब मैं तेरे के लिए खड़ा हूँ, तन्ने क्या चीज की कोई जरूरत कोनी, ना किसी से डरण की, ठीक? सही कहो। और अगर तन्ने कोई कहेगा ना, उसका मुंह मैं तोड़ दूंगा। थम ए बोल सको। मेरे ते या बात मत करो, डरण की जरूरत कोन्या। अगर जब मैं उनते ना डरी ना, तो इब ताई तो थप्पड़ चट्टू मारे हैं, तड़कै नै मार के इसे चौक में दाब देंगे, बेरा भी कोनी पाटण देंगे तने। गरीब माणस का बोलना कोनी होया करे। किम्मे कोनी हो, समझ गई? तू बस अपना धैर्य बना के रख। कर लिया बस, या ही तसल्ली दूं तो अपना आप ने, या ही जिंदगी रो रो के काट ले। देख, हूँ तो गैस पे पोवे, हर जा चूल्हे की रोटी खा ले ना, पर करे कौन? गैस नहीं बने और शरीर तो ही ठीक रहे, सेहत बढ़िया रहे, पर अंगा लागे काम करती आना तो। तू आड़े बड़ रही है के? मैं घर ने रुक्के मारूं हूँ। के बड़ रही हूँ? मन्ने सोची चूल्हे पर रोटी पवा लूंगी सांझ ने, लाकड़ी तोड़ूं थी थोड़ी सी। या बात कहंदे तने एक हफ्ता हो गया, मैं बाट देख के खाए जाऊं हूँ। मैं आज भी चूल्हे पोगी, आज भी पोगी। उनने तो ही कहूँ थी, एक बेबे तोड़ ले, वो तोड़ के ले के ना गई, मन्ने तोड़न आणा पड़ गया आज लाकड़ी। बात बात में एक बात भूल गया, वो डिम्पल नू कह था, तू बडली बहू ने तंग करे है। अच्छा, वो जनानी ने तेरे भी कान भर दिए, जुकर वा रांडी कह दे, वो उसकी सुने है और घुमा फिरा के बातां ने कह दे है। ना स्याणी, फर्क तो तू करे है, छोटली ने हाथां पर राखे है और उसने ठोकरां पे। कद गोदी में खिलांती देख ली तने मैं, और जब ठोकर मारूं ना, तो गेट तो बाहर पावे है वा, ठोकरे तो ना मारी है उका मने। स्याणी, हम के देखदे कोनी, ले गुंजन यो खा ले, यो पी ले, और उसती कदे पूछे है कोनी। तेरे कर्म हो हैं, अगली इतना धन ल्याई थी, और जब कोथली आवे, होली की आवे, दिवाली की आवे, इतना माल दे के जा उसके घर के। अरे नंगड़ी के दे के जाएंगे? 1 किलो अम्बां ने देख न्यू लटकानता आ जाएगा, जाणू कान पर जा है। यार दोनों अपने घर की बहू सै, आप इन्हें बराबर रखनी चाहिए। अच्छा, एक तो सोना हो और एक लोहा हो, दोनों बराबर हो जाएंगे? वा तो सोना है, सोना। स्याणी, तेरा बहम लिकड़ा कोनी। और वो कोथली तो याद आया मन्ने, वो सामान दे देना, मेरी भाण की भी कोथली दे आऊं मैं। मैं आड़े हलवाई की दुकान करी हूँ, दे दूं? साड़ी काढ़ रखी है, बटेऊ का कुर्ता पजामा काढ़ रखा है, और सामान तो बाहर ते ले जाना पड़ेगा दुकान पर ते। 2 किलो तो ले जाइए पतास, और मीठी और चरचरी ले जाइए मट्ठी। बनाओ कोन तू घर ने इबकाल? ना, इबकी बार गर्मी लागे से, गैस पे बने कोई ना, लाकड़ी में तोड़ के नहीं ले जा, चूल्हे पे मेरे को बने ना। और वो चावल चूल भी ले जाया करें। उन ना रहने दे तू, मोल ले जिए सबके, मैं इबकी बार कढ़वा ना रखे ना चावल। ओ, चावल तो दिवाली पे भेजा कर सीधा। देखा, मैं न्यू सोचू थी, देखा इसका दिमाग में, मैं तो जान के उल्टी बोली थी तने। मन्ने कोन बेरा, सामान तू घाल दिए, कदे मेरी बेबे उलाने दे जांदी। मैं है ना एक पर्ची पे लिख के दे दूंगी और दुकान पे दे दिए, और वो आप दे देगा तन दुकानदार, तू नोट गिन दिए। फिर तेरे ते कहूँ, उस बडली बहू ते किम्मे ना कहा कर। मैं न्यू कहूँ, इब चुप होया था कि मैं सुन के जागा के चल्या जागा न्यू है। न्यू घर में जी दुख पावे है, एक तो न्यू रोंदी रहे और एक न्यू हांसदी खेलदी रहे है। उसके कर्म में रोना ही लिख रखा है, जिसके कर्म में लिखा हो तो भोगना है ना। सब दिन तो तेरा आगा आगा काम करे हुआ। करे है तो फिर के बात है, काम करन ते ही भेज रखी है वा, ठाठ ते ही भेजे है ना, तो नौकर भेजे हैं, गेल गेल घणा करे हैं। और वो बेबे न्यू कह थी, घी हो रहा है, ल्याणा है के? हाँ, 5 किलो घी ले आइए। गुंजन देख माड़ी होगी, थोड़ा सा उसने दे दूंगी, थोड़ा छोरा भी मेरा तो खागा और मौज करेगा। और वो बड्डे ने कितना है खवा ले, उसने तो खाया और खोया न्यू है, चल के माना है, और दो आंगल तेरे ला दिया करूंगी। और वो घी के पीसे तो देगी? पीसे इसे तरिया के धरे थे परसों ल्याके नून मत, मने 5000 तो दिए थे छोरे ते, और तो धरे हैं। पिछली बार भी तने कम दिए थे। तू ले जी इबकी बार, और जब घणा कहेगा तो फिर इबकी बार और कम दूंगी, फिर देख ले। फिर घी के दे के आने पड़ेंगे। चल पूरे करके दूंगी। तू ऐश कर रहा मेरे जी ने, लाकड़ी पाछे ले जाएंगी, चल। बस खुआ दी आज भी रोटी तने। हेलो। भाई। हाँ बेबे, राम राम। राम राम। सुने, मन्ने नू फोन करया है, मैं गूगल पे करवा दूंगी। क्या खातर करवा देगी गूगल पे? क्या जरूरत? कोनी लेके आओगा मेरी? बावली, फिर कोथली के रुपये तो हम लगावांगे, तू क्या खातर लगाओगी बेबे? अरे मन्ने भी बेरा है कितनी गुंजाइश है, कितनी ना, और तेरे ते बड्डी हूँ, कहन लाग रही मेरा कह्या मान ले, मैं गूगल पे करूँ और बेरा ना पाटन दी किसे ने, ना तो तेरी मौसी रोला करेगी। एक बात सुन बेबे। हाँ। जिसी अपनी गुंजाइश है ना, उसा आ जाऊंगा घर ने तेरा सामान लेके, ठीक है? मैं भी तो किमे कहन लाग रही हूँ, तन्ने तेरी बेबे की इज्जत प्यारी कोन के, अगर मेरी सारी जगह तू तू करवाओगा, तेरा मेरा किसे ने बाटा सै के? मैं पीसे भेजन लाग रही हूँ, चुपचाप सामान लेके आ जाइए। चल ठीक है बेबे, बाबू ने बेरा पट्टेगा, यो पहले ए बीमार रह है, फिर दूना बीमार हो जाएगा। किमे ना बताइए बाबू ने, आगी समझ में? अर नू बता, बाबू की दवाई पाणी चाल रही है के? हाँ, चाल रही है दवाई पाणी, काल दवा के ल्याया था सरकारी अस्पताल में। ठीक सै, ध्यान राखिए बाबू का भी, अर बाबू ने बताइए ना। ए मैं कोनी बतांदा बेबे, ठीक सै? हाँ। अर कोई बात कोनी, तू रुपये करवावै है ना, तो आज करवा दे, मैं कढ़वा लूंगा, अर तड़कै परसों फिर आ जाऊंगा मैं। ठीक सै। हाँ, ठीक है। ध्यान राखिए बाबू का। हाँ, वो मोनू ने कह दूंगा, तड़के उसकी छुट्टी सै, वो संभाल लेगा बाबू ने, दवाई गोली टाइम पर दे देगा। ठीक सै, ठीक सै, रखूं सूं, ना तो मेरी सासू रोला करेगी। ठीक है बेबे। हाँ बेबे, ना काल तो गया है। हाँ, जो उसने कही ना, वो तो दिया ही दिया था मन्ने, अलग तो मंगाया था सामान। बाकी 2 किलो पतास, मीठी चरचरी, मट्ठी, अर बेबे 5 किलो आम्बी, अर 3 दर्जन केले। अर बे न्यू कह्या करै चावल जाया तो ना करें इस त्योहार पे, पर मन्ने घरां कढ़वा दिए थे चावल। पहले तो नाटूं थी अक ना कढ़वा राखे, फिर देखे मेरा तो दिमाग भी काम कम करे। चावल बांध दिए। बेबे भैंस नाट रही है, घी घरां था कोन्या, उस तई घी की कही, 5 किलो घी लिया होगा इसका बाबू आंता आंता। हाँ, अर बे इसी सुथरी साड़ी अर कुर्ता पजामा था, अर मन्ने न्यू कह दी, 2100 रुपये छोरी नू दे आइए त्योहार के नाम के, अपना अल्ला पल्ला किमे कमी पेशी हो भी पूरी कर लेगी। हाँ, अच्छा है तेरा, भागां आली है जीजी तू। ना, म्हारे भी छोटी बहू के पीहर ते जीजी इतना सुथरा सूट आया करे मेरा, इतना सुथरा सूट आया करे, देखे भूख भाजे, अर सारे सिमा सिमा पहरूं बेबे मैं तो। अरे एक का के करूं, खुट्टा ठोक का, किसी ए भी कोन्या, ऐसा चीथड़ा देवेगी, अक उसने कभी सर भी ना लेवे, जे दूं तो। अर के ल्यावेंगे त्योहार पे, काची केले की फली, हैं? अर मैं भी न्यू कोई ना 2-3 दर्जन, 1 दर्जन केले की फलियां ने ला के आ जाएंगे। आम्बी का सीजन हो, तो जीजी 1 किलो इसी गली सड़ी सी आम्बी ल्यावें। माथा देख कर न मेरा तो जब ठणक जाया कर, जब वो न्यू दिखे ना देली में आगे, जब न्यू हाँ, आगे भी खरम ठोक लिए म्हारे। ना, कोई ना, न्यू है। और तक किमे के है जीजी, काम करण नै नौकर ठहरी सै, पड़ी रहेगी ना हाथ। किमे तो मेरे कमी कोन्या। और दूसरा, बहू का बेबे इतना ठाडा ब्योंत छोटे आली का तो मौज कर रखी है। हाँ, ए सुनी थी मन्ने थारी की भी, ब्याह में कितनी मौज कर दी थी तो जीजी, बार त्योहार तो मौज के देने ही हैं। कोई ना, आपां कर्म आली हाँ। एक मना बात, उसके गेल्या वा भी धक जाएगी। और बोलण की हिम्मत नहीं, मेरा आगे बोल जा, आंख्यां में का जी काढ दूं, सारे कुणबे तो दब्बे है। हाँ, एक वो बड्डा रिंगटा है ना, वो थोड़ी ही मेर घणी ले अर म्हारे यो इसका बाबू। ना, कह दिया करूं, मां खबरदार, जै घणा मेर में टूट्या तै दो टुक्कां नै भी रह जाएगा। ठीक सै जीजी, राम राम। Our new करिए, आ जाइए घर कान्या, चाय पी जाइए। ठीक सै, राम राम जीजी। देख्या, इतना ए धन उनका बहू का आवै सै, अर इतना ए मेरी का आवै सै। तो ये ना, न्यू क्या कर लूंगी, मैं एक आधी चाल जाएगी, पड़ी रहेगी। ओहो, महारानी तो सोण लाग रही है। ए महारानी। माँ। के डोंड रही है ये? सिर न जूड़े पड़ी। तने न्यू बेरा ना, उस बहू की तबीयत खराब हो रही, ताप चढ़ा, 2 दिन हो गए, हैं? और दिन देख एक बार कोड़ा ना चढ़ रहा है। तो माँ, मैं क्या करूँ, मेरे भी तो संग कोनी। गोली लाग रही है। क्या हो रहा है संग ने? हाथ पकड़ के देख मेरे बुखार। देख रख्या है बुखार है। तो माँ समझती क्यों कोनी? मेरी बिल्कुल भी हिम्मत कोनी। आई। ये ओडे लेने मन्ने भी आवे हैं, मन्ने तो आज तक कदे ओडे ना लिए, हैं? देख, देख बेहुदी के काम, सासू तो खड़ी है और देख इसका पसरना। माँ, मैं के करूँ? भाणजी है क्या इस घर की? मेरा जी निकलण हो रहा। सही बताइए, थोड़ी बहुत दर्द वर्द हो जा, मैं गोलूं कोनी गोलती ना, सारा दिन काम के लागी रहूं हूँ। मेरे आज घणी दिक्कत हो रही है, कोनी मेरे बस की, बैठूं तो चक्कर आवे, पाणी पी लूं तो उल्टी, ताप चढ़ रहा माँ, कोनी मेरी आसन। तू मर जा, तो म्हारे पाप नहीं धुए जा, हैं? मरती भी कोन्या तू। अरे माँ, तू इतनी क्यों कड़वे बोल बोल्या करे? आखिर मैं तेरे बेटे का ब्याही आ रही हूँ, कम से कम मेरी ना, अपने बेटे की सोच लिया कर। किंघे नै तो सीळी आत्मा कर दे, हैं? किते तै भी कोन्या, धन ना, तन ना, मन ना, क्याहें की भी कोन्या तू। तू ए गोद भर के आई थी मेरी माँ। मन्नै ना बेरा था, इतने नंगे बुच्चे हैं, मखा कहण नै तो सब कह दिया करें, अक हाँ भाई कोई बात ना, म्हारे देण लेण नै के मना, पर मन्नै न्यू ना बेरा था। न्यू बता माँ, के सै मेरे कने? बाबू सै, वो मेरा आधी हाण बीमार रहे। भाई है, वो किते मजदूरी करण जोगा कोन्या। रास का छोटा रह गया वो, किमे काम मिल जा तो ठीक सै, ना टाल सै। वे तो अपना गुजारा कर रहे हैं। बेटी घर तै ठा दी, और के चाहिए? पर माँ, तू कद अपना आप नै समझाओगी? हाँ। और बेटी कोन्या जा करके। यो कोढ़ मेरे गल में घालना था, हैं? और वो कोढ़ की सुणन तई मैं बैठी हूँ। माँ, तू देख, साची पूछे ना, मैं तेरी गैल बोल रही हूँ ना, मेरा कसूता सिर पाटा माँ, कोन्या मेरे बस की। मैं भी न्यू कहूँ, चौक में थोड़े से बाजे हैं, वो याड़े तो बाजे थे के? हैं? माँ, मैं तेरी गैल कॉमेडी ना कर रही, अर ना मैं नाटक बनाण लाग रही। जो हो रहा है ना मेरी गैल साची, वो बताऊं। तू ये डायलॉग ना मारा कर। ले, वो थोड़ा एक सिर में मारे दूं, माँ, हैं? माँ जी, मन्ने जान तै मार दे, मेरे बस की काम करणा कोन्या, मेरा जी निकलण नै हो रहा है। मन्ने एक बार तो कई बार तेरे तै न्यू कह रखी है, तू रोया मत कर। तो तू समझती ही कोन्या, तन्ने न्यू भी बेरा है, छोटी मोटी हारी बीमारी हो जाए, मैं दवाई भी कोन्या लेंदी। मेरे जब घणा हो जाए, जब पैसे मेरे भाग की तै की 24 घंटे नल पाड़न पर है। कोडा बात सुक्का टूक खा लेण दिया कर, रोटियां का टेम हो जब बट सुए पानी। हाँ, मन्ने नसीब हो जा सै रोटी खाण दे सै तब मन्ने। बुखार ने 2 दिन हो गए, थोड़ा थोड़ा होता है, ना गोली दवाई, ना खुद नू ना कहती, "ले बेटा तू चाल ले, मैं बेटा ने कह दूँ," ना वो मेरी बात ने गोल करा जी। जहर की ला के दे दूँ, गिवा की दरी है। हाँ, ला दे माँ, मैं तेरा हाथ जोड़ू, ला दे। रो, रो मत करो। कई बार काली तेरे तई। लिकड़ जा किते, ए लिकड़ जा किते। जीण का राह पा जा मन्ने भी। कम से कम जहर की गोली खा के मैं मर तो जाऊंगी, मन्ने सुकून तो मिल जाएगा। ये दिन रात न्यू करिए, लेकर ना, अर अपने घर ना जाकर मरिए, आड़े नहीं। दिन रात माँ बाप की गाली दो तम। निर्भागे। मर जा। बाबू, तम तो उठ गए थे बुआर के? गया भी था भाई, कोनी भी गया। गया भी था, कोनी भी गया, या क्या बात हुई? गिर। तेरे घी की लाग रही है, भाड़ा किसे पे मांग के उल्टा आया हूँ। भाड़ा मांग के उल्टा आया हूँ? 5000 रुपये ले गया था रे। रुपये भी ले गया था, कोथली भी ले गया था, बस में आँख लग गई, कोई कोथली भी ठा ले गया और गोज भी काट ली मेरी। माँ, सही में, एक तो बाबू की जो नींद है ना यार, या भी कसूती सै। एक बार सो जाए ना, फिर उठे ही कोनी। और दुनिया का इसा जान के डा रहा है, तो उसरा ना हराम का चाहिए, खुद कमा के नहीं खाया जांदा किसे पे। बस भोला चोला आदमी देख्या और उसने फंसा लियो किसे ढाल। अरे बेरा भी कोन पट्या, बस में भीड़ इतनी थी। बेरा कित पट्टन देते बाबू, इसी चीज चल रही है, मुंह लगाया रुमाल और गायब। अरे रुमाल क्यों लाया? कुंभकर्ण है, कुंभकर्ण वाली नींद सो है जब उठण का नाम लिया करे। मैं कोनी सोया था, बस वा सीळी हवा लग गई थी बस में, आंख लग गई। हाँ, फिर मैं सो गई, आंख लग गई ते। बाबू जेब में रुपये भी काट ले। गोजे काट ले गए, गोज कोनी छोड़ी। के तो किसी ने भाई भड़क लगी है। दो छोरी खड़ी थी जींस आली, मन्ने तो लगा वो लेगी। फिर थे ही कोनी मैं। हाँ, बाबू ने सपने आवे, नींद में सुत्ते सुत्ते नु बेरा पाटेगा मेरी गोज काटण लाग रहा, कोई ले उठ लूं। बस स्टैंड पर कंडक्टर ने जगाया हूँ, खाली बस थी। बात करे हरदम। जब इसकी सुन ले, ठावे भी कंडक्टर है इसने तो। अरे माँ, बहुत गंदा काम चल रहा है दुनिया का, मैं बताने लग रहा कि मैंने किम सुंघा दिया होगा, इन्हें कोन बेरा पाटे। आजकल ते नू करेंगे, रुमाल काढ़ जे, मैं नू करे, फटकारा ते को बेहोश आदमी। या हंसण लग रही बोल। हांसी न्यू आवे है। देख, सोणा देख इसका। माँ, इब हंसणा तो छोड़ दे, और बुआ के दोबारा जाणा पड़ेगा, किमे कर जुगाड़, तैयारी कर, चल। इतना नुकसान हो गया, या हंसण लाग रही है। कोई ना बाबू, छोड़ो इन बातां तो, बहस करणा कोई फायदा कोनी। हंसूं भी कोन्या, अक तन्ने ठावे भी, तू घरां था के? अक आड़े तो मैं कहा करूं, उठ ले विक्की के बाबू। छोरा सही कह है, किमे न किमे सुंघ आया मेरे ते ही। नहीं, इतनी गहरी नींद में तो मैं सोऊं कोन कदे। हाँ, तो इब नू कर तू, मैं ले आऊं रुपये कढवा के 5000 और बाबू ने दे, नहीं फिर मैं एक काम करो, मैं बाइक लेके आऊं हूँ, गैल चालो मेरे। तू चाल पड़िए भाई, मैं कोन जाऊं बसां में। आगे है ना, इसने खंदाण तै अच्छा तू चल्या जाया कर बेटा। आड़े फोन पे फेट लिया करेगी, वो वीडियो कॉल में बतला लिया करे अपनी बाहण ते। कोई ना माँ, तू तैयारी कर, सामान के लेना, मैं मन्ने बता दूं। बेरा सै, इतना खराब जमाना आ गया, लोगां का बेरा कोन पाटदा। अरे बाबू, बहुत गंदा काम दुनिया का। सारी बजरी खराब हो जाएगी। नेटू। हाँ संदीप, आजा। ये गेरी कोनी है? ये यार गेरी कोनी है, गेरांगे सामने। ये हर बारिश का पाणी हो जाएगा, या आधी पाणी में खराब हो जाएंगी। आगे नै तो और ट्रक नै तू। अरे कही तो आगे नै थी, आड़े रिता गया मेरा बेटा। धस गया होगा। चलो छोड़ तू इन्ने तो, बता के काम आया था? भाई रे, कहंदे शर्म आवे है, पर मजबूरी में के करूं? किसी शर्म रे, बता। 10 एक हजार रुपया की जरूरत थी भाई। 10 एक हजार की? हाँ। यार संदीप, तेरे ती पहले दिए थे, वो तो कोन दिए तने। भाई, कोई बात कोनी, दे दूंगा। किसी माणस की मजबूरी समझा कर यार, घर नै घणी जरूरत पड़ रही है। इसी के जरूरत पड़ गई? जरूरत या है भाई, बाहण की कोथली देणी है, सिर पे त्योहार आ रहा है। या बात तो ठीक सै संदीप तेरी, फिर है ना, मैं मेरे बाबू तै पूछ के दूंगा। पहलड़ी बर तेरे ती रुपये दिए थे ना, मेरा बाबू ना बहुत कहस करी थी मेरे ते। भाई नीटू, तन्ने अच्छा बेरा है यार, मेरा बाबू है, वो बीमार रही जा है, दवाइयां के लागी जा है, एकला कमाणिया सूं भाई। इब उस कानी देखूं या काम कानी देखूं या बाहण कानी देखूं, चौगरदे फंस गया मैं। अरे भाई, कोई बात कोनी, आज म्हारे दिन बुरे आ रहे हैं ना, कदे न कदे भगवान म्हारे भी सुनेगा, अच्छे दिन आओगे भाई। चलो, आओगे ले, भगवान सुणाए है। फिर संदीप, एक बात बता, तू तो दवाइयां पीसे मांगे तेरे बाबू के, खर्चे तो मेरे घर नै भी सैं यार। देख ले भाई, दवाई तो मैं लिया था, पर ये बेबे आली कोथली देणी थी, गोज में अठन्नी कोनी, सबकी जाण ला रही है कोथली, अर बाट बेबे भी देखदी होगी, भाई कद से आओगा। भाई चलो, एक काम करिए तो तू, मैं मेरे बाबू ने पूछ के अर फिर बता दूंगा तने। भाई, आज ए बूझ के बता दिए भाई, बेसर ना रखिए मन्ने, हैं? कद जागा तै? मन्ने तो तू रुपया दे दे के इबे, तो घंटा पाछे डगर जाऊं मैं तो। चलो ठीक सै, मैं पूछ के तेरे धोरे फोन कर दूंगा। ठीक है भाई। देख बेशर्मा नै, काल प्रसाद ले आई थी और कूलर पे। हाँ। माँ, बाबू कोथली दिया? बाबू तो दिया है कोथली, तन्ने भी दिखाणी है के तेरे सुसराड़ियां की? मतलब? मतलब है, उनका कती ए जाण बेड़ा आ गया, उनकी कुड्डी उठ गई के? अरे, बार देखते ना, त्योहार देखते ना, वा बेमाता आड़े बैठा दी और बैठा के दी, वा खाट नै गोडण लाग रही, मेरा ताप चढ़ रहा। न्यू बता, वा तेरा खसम है, तू उसका खसम है, पहले तो न्यू बता मन्ने। तू माँ सबेरे सबेरे आडी क्यों बोलण लाग जा री? तन्ने बेरा अगला ब्योंत की साख सै, दे जाएंगे कोथली। कद दे जाएंगे? सामण जा लेगा जब। सामण के दिन बच रहे हैं ना। फिर? फिर दे जाएंगे। गली में सब बहुआं की आ ली, हैं? और सारी लुगाइयां की मेरा घर नै दे दे के जा ली। सब बूझे हैं, आए, एक बहू की बांट दी दूसरी की। तो माँ तन्ने बेरा है, संदीप नै टेम लागेगा थोड़ा सा, मेरे धोरे फोन आ लिया उसका। कितका संदीप है? इतना है धरती का तला है, इतना है ऊपर है। के देख्या था? असल तो फूट तो मेरी गई थी उस दिन जब गई मैं सिर पै हाथ धर कै आई। तो फिर टाल कर देंदी, मन्ने कही थी मेरा परथा कर दे। जब तक तेरे भी भीतरले में लाडू फूटे थे, डट जा। ए माँ, तू बोलते हैं तो शर्म कर ले, मेरी माँ लागे है। फिर माँ लागू हूँ तो? तू बोलेगी? ओही कही है मन्ने। ओही कही है। आई जब न्यू, ए माँ, किसी सै, ए माँ, किसी सै। अरे इसा है, 2 दिन हो गए खाट गोडती नै, उन्ने ठाकर डॉक्टर कै गेर दे और म्हैसां आला सुआ लवा ले उसके। म्हैसां आला नै टाल करूँ माँ, जहर का लगवा ल्याऊँ, तेरे भी शांति हो जाए कालजे में। यो काम हो जा, तै घी के नीचे से जा, गंगा जी में जो बो दूं मैं तो उस टाइम पे। सही सै माँ, बढ़िया चाल रही है, गलत करण लाग रहे हो तुम दोनों। ए गुलाम! मैं तो आपे गुलाम सूं, तेरी मानूं तो तेरा गुलाम, उसकी मानूं तो उसका गुलाम। मेरी तो मानता ए कोन्या, बेरा ना हरामजादी ने के सुंघा दिया तेरे तई तै। किम्मे कोन सुंघा रख्या, थारे दिमाग में जो फतूर सै ना, इसने काढ दो। उन्ने गेर किसे डॉक्टर के, अर ना मैं उसने मार लठा लूंगी। अर उन्ने कह दिए, न्यू कह अपने भाई धोरे बड़े फोन मिलाए जा है, इज्जत डाटनी हो तो आ जाएगा, कोना हाँ। ठीक सै, कह दूं। कह दूं, जिस दिन तै वा आई है, कति रूप बदल गया छोरा। बेकार किते का, निरभाग। भाई, तेरे जिसा भाई ना भगवान सब ने देवे। मेरी कोथली का सारे गांव में रुक्का जुटते ही, जिसी गुंजन की कोथली आई ना, इसी तो किसे की भी ना आई। ना भाई, जमा मौज कर दी, किम्मे भी कसर कोन्या छोड़ी। आँख फटी की फटी रहगी मेरी सासू की, और गैला इसकी। रंड रोणा पड़्या रहा इसका तो, क्याहे दिन की कोन्या। ना, उन्ने क्या मतलब कोन्या भाई। अरे। आ गया आप। और? करूँ भाई मैं। किसका? अच्छा, भाई का आ रहा था कि? और किसका होगा? सही है भाई। किमे खुश खुश हो रही है आज, के मिल गया? मेरा भाई जो कोथली लेके आया ना, वो मुझे इतनी बढ़िया लगी। सारी चीज तो छांट छांट के ल्या रहा है, सारा सामान ब्रांडेड, एक भी सामान लोकल कोन्या। फिर उसकी भाण ब्रांडेड कोनी? या तो है शायद। जिसी भाण ब्रांडेड, उसा ए बटेऊ ब्रांडेड मिल गया उन्ने। बल्ले बल्ले हो रही है उनकी। अपने मुंह मिट्ठू तारीफ है वो। तो इब तै अगले 2 साल तारीफ कोनी कर, फिर बैठा रहूं मैं बाट में। कोई बात ना, मैं कर दिया करूंगी एक आधी बे। ना, मैं खुद ही कर लूंगा, कोई दिक्कत कोनी। क्यों मेरी लुगाई ती कष्ट दिया, के फायदा कष्ट देने का? ये इतना पानी मारण लग रहा है, किमे वजह है या फिर ऊं ए? मन्ने पानी मारना कदे आया कोनी तन्ने बेरा, मैं तो सीधी मुंह पे कह दूं, तो भुंडी लागो तो बढ़िया लागो तन्ने। अच्छा न्यू बता, भाभी आला भाई आ लिया के? मन्ने के बेरा, उनके खुद के खाण के लाले हैं, वो कोथली दे के जाएंगे। एक तो है ना, तम मुंह ना चढ़ाया कर उस तै बेचारी ते, 24 घंटे नू ना रह्या कर, कदे उस तै प्यार ते बोल लिया कर। प्यार ते बोलना काम कोनी करती। क्यों? कोई भी काम कहूँ ना, कर के राजी कोन्या, 10 बकवावे है। यार, इसा तो नहीं होना चाहिए। मैं झूठ बोलूंगी श्याणा? मन्ने तो कोनी कही या बात। के मतलब, आप जो गोल गोल बातां ने घुमाओ हो, मैं समझ नहीं पा रही। मैं न्यू कहूँ कि मतलब उसने ऐसा नहीं बोलना चाहिए या उसने ये काम नहीं करने चाहिए, गलत बात है यार। बाकी ऐसा हो नहीं सकता, अगर आप कहोगे तो वो कर देती होगी, मेरा ऐसा मानना है। अच्छा, घर ना आप रहो कि मैं रहूँ? सारे रहो, हाँ, बस हम दिन में कोन रहंदे, तुम दिन में रहो, हाँ, तुम तो रात में भी रहो। आपके स्यामी कुछ और है, मेरे स्यामी कुछ और है, है ना? और जो आप हिम्मत लेण लाग रहे हो, घणा ही क्लोज जा रहा, लागे किमे चक्कर वक्कर तो नहीं चला लेना। ऐसा मारूंगा तेरे मुंह पे। मेरा चक्कर जिंदगी में एक ए गैल चल रहा है, उसे गैल सही सै, वो भगवान ने लेके बिठा राखे, मैं इसे में खुश हूँ। ठीक सै, ज्यादा फालतू बात ना तो मैं करता किसे ते, ना मन्ने आती। अर भाभी की बात, भाभी मेरे माँ के समान है जी, आज के बाद या बात ना बोलियो देवी जी। तो प्रभु आप भी आज के बाद हिम्मत नहीं लेना ना, मेरे तै कोई बात करने की जरूरत नहीं। ओके, आशीर्वाद दे रहे प्रभु आपको, ठीक है। गुस्सा ना होया कर यार, नू ना करया कर। एक तो तू थोड़ी बहुत देर आदमी मजाक की बात कर ले ना, वे तेरे मां बड़ जा सारी। ये मजाक हो है के? मैं तो सोचूं म्हारे घर की इज्जत बची रहे, बस निगाह राखूं 24 घंटे, 24 घंटे तो फोन में लागी रहे, नू ही नहीं बेरा के फोन कित सै, कित मिलावे है, घर का काम करती कोन्या, कह कह काम करवाओ उस तै। वा बन्नो तुमने राजकुमारी बना के तो रखी है। कोई ना, आराम तै बोल। वो कह्या करां, जितना गरीब घर का बालक होगा ना, वो उतना ही सर पे कूदेगा। हाँ, वो देसी डायलॉग है, बुड्ढा वाला, सूधी सी पगली घणे मच्छर खाया। हाँ। कहना चाहो ना। और मैं स्यामी बोल दूं तो फूहड़ कुहा जाऊं हूँ। यार, क्यों बोलण लाग रही? कौन फूहड़ कहे तन्ने? तू कहण लाग रहा रे। हैं? हैं? मन्ने कद कह दी फूहड़? अरे कही। ए पागल, मजाक करण लाग रही मेरी बात का भी। पहली बार तो बढ़िया बात करी है बैठ के, आज इसी बात करे है। खड़ी हो ले, जाके कॉफी बना ले। इन्होंने ना कह दी मैं पीऊंगी तो रात की, तुम बना दो। बाप ने पहला ही कह दी तो मैं क्या कहूँ? चल फिर दोनों बनाओ रसोई में, आ जा। ना, फिर तो मैं ही जाऊँ। समझदार हो रहे हैं। आ जा। और बात सुन, डॉक्टर ने कही है ना, उन बातां पे ध्यान दिए। तेरे में खून भी कम बताया है। इब तो घर ने चाल, कट सुक्कन लाग रहे बहुत जोर के। तेरा तो कट सुक्के है, और मेरे भीतर में के लाग रही है, वा देख। हाँ। तो तेरा किमे हो गया फिर? बढ़िया है, मैं मर जाऊंगी, कलेश कट जाएगा। चाल घर ने। कलेश कट जाएगा। फालतू के ड्रामे करके दिखावे। ये चेक करवा लिया है ना, तो बेरा पट गया बीमारी के है। हाँ, तो चेक भी कद करवा के लाए हो? जब माँ मरण हो गई थी, खाट कै लाग ली, जब 2 दिन पहले लेके जाओ और इतना दुख कोनी पाना पड़े। क्या उल्टी पड़ेगी के? फिर जी घबरा मेरा तो। बैठ जा। पड़े। ओ बाहक आवे नहीं री। खड़ी हो। चल। जी घबरावैगा सूता। तावली घर कानी हो ले, लोट जी थोड़ी देर। लोट जी, निरे तो भांडे पड़े पाऊंगे, निरे कपड़े, घर का काम, साची पूछे तो रोटी बनाई कोन पाऊं। मैं मांज दूंगा। ठीक? सारा काम मन्ने करना पड़ेगा। कोई बात कोनी, मैं कर लूंगा आज। तू रेस्ट कर ले। हे भगवान। ये फालतू की भड़क ना लिया कर तू घणी। सुनो, थम क्यां तै काम कर लोगे? थम माँ नै कहो ना, बाबू नै कहो, अर के थारा भाई नै, वा भी किसा काम का हाथ लगावै, माँ कर ले। थम खेत का करोगे, घर का करोगे, फिर पड़ी पड़ी का मेरा जी कण तै होगा। तो मैं के करूं? सब तै कह कै छिक लिया, कोई कोन मानता मेरी। न्यारा हो जा तो, इतना तो कमावै जो अपना और मेरा पेट भर सकै। न्यारा हो गया तो बाबू के कहेगा? अच्छा, अर जब मर गई तो फिर यो समाज के कहेगा? अरे जीते जी माणसां की कदर करणी सीख ल्यो। मैं पहले बताऊं तो देख ले बस, मन्नै तो बेरा है, मन्नै तो यमराज इसा लागै धोरै आ लिया। तेरी खातर बैठा है यमराज, तो तन्नै लेके जागा। हाथ पकड़े मैं भी खड़्या हूँ, जाण कोन दूँ। हाँ, बेरा यमराज नै डाट लेगा। और? और? आजा। और ना करे तेरे पे खड़्या भी कोन रह जाऊँ। जो दवाई बताई ना सुथरी ढाल समझ ली थी। अरे मन्नै बेरा है। बनवा जूस की गैल सवा दवाई तो इब्बे लेणी है, छोड़ दे। गेट नै तो बंद कर देते। कर दें इसमें। के गोली लागी पाई भाई? इसके टेस्ट करा के लाया हूँ माँ। एक तो खून की कमी बताई है। इसमें? हाँ, इसमें। तै किते जब खावै, वो कित जा है? तो फिर रोटी तो खांदी होगी। फिर और मन्नै खागी? ना भाई माँ, तन्नै तो करड़े काम कर दिए, तू तो किसे नै भी कोन बोलण देंदी। के बुलवावेगा? ले और बोल के सुनाऊं? कह तू, जब पलट का जवाब 1 मिनट में तैयार नहीं पावे तो। पहले तो न्यू बता, तू अपनी भाषा बोल है, किसकी बोली हुई बोल बोल है? हे माँ, तू किसी उल्टी बात कर रही है? डॉक्टर कहता आए हैं, आसंग मेरी है नहीं, और फिर भी कानून लगाण लाग रही है। वो तमाशे बना रही है। मैं कहूँ थी कि मैं कोने हो रहा, डोंडरे रच रही सै। माँ, डॉक्टर झूठ बोल रहे हैं के? डॉक्टरां नै पीसे बनाने हैं, और के कमाएंगे मैं? वो न्यू सोचेंगे, जब बीमारी बताओगे तो थारे धोरै आवेंगे, जब ठीक बता दोगे तो अपना घर ना रहेंगे। इसकी खड़ी होने की हिम्मत कोनी, भीतर जाण दे हम। हाँ भाई, जा ले, यू पड़ा रहा, जा। मैं बाहरों का ली हूँ ना थारे पे। बाहर ना आगे शुरू होगी के? आ गया एक और तू भी, तेरी एक कसर रह रही थी के? अरे कम तै कम नू देख ले, बहू बीमार सै, इसती चाह पाणी दूं। मैं है ना बोलूंगी, उल्टा न्यू सोच लिए, कदे तू फिर गधे की तरियां उल्टा पड़े, तेरे ऊपर लागू हो जाएगी। जा, खाट बिछा दे, सो जाएगी ना खड़ी होण की आसंग तै। तो बिछा दूंगा, मेरी बेटी है। तेरी बेटी सै, दोनों के दोनों, एक यो और एक यो। चल। हाँ, ले जा, जा। आरती तार लिया रे, मंदिर में धरी है थाली। कई बार समझा रखी है, बहू के पीछे ना पड़्या कर तू। अरे ढोंगी है ढोंगी, काली नाग, और वो भी दो मुंह, दोनों ओड़ तै डसण आली। तू कोन खांदी गोली? मैं क्यों खाऊंगी गोली? तन्ने सुना भी उल्टा है, गोली। बीमार हो रही थी, दवाई पानी ले अगली। अरे ना हो रे किमे, ना हो रे किमे, सुन ले, जलन है वो छोटी बहू की, अक वा बैठी रहे तो तू भी ढोंग रच के देख। तू एक रहा ये भेदभाव, जिद्दे फर्क पड़ रहा है इस घर में। मैं देखूं एक बार मेरी तलाकण वाली नू सुना। ना बोलिए बहू ने। हाँ, और? चल ना। पागल हो रही है के तू? उसने मैं अपने गेला क्यों लेके आऊंगी? एक मेरा स्टैंडर्ड देख और एक उसका देख, किमे भी तो लखण कोनी। अर जब मैं गेला लेके भी आ जाऊं तो थोड़ा आए पाछे उन्हें नू नहीं बेरा कि खाया क्यूकर जाया करे, पब्लिक के बीच में क्यूकर बैठा जाया करे। जिसकी औकात ना, छोटे घर में हुई हो ना पैदा, उसकी उतनी ही सोच रहा करे, इसकी कदे कोनी बदल सकती। हाँ, या तो है, के कर सकां आपां? हाँ, आपां तो समझा सकां हां, थोड़ा मोटा ज्ञान दे सकां हां। मान लो इसकी इच्छा ना टाल मारेगी। ए, किमे कोन्या। थोड़ी सी कहती तो वा ना डर जाए। सलवार में मूत दे डर के मारी। नौकरानी क्यों रखांगे घर में? अरे यार घर में, तू घर में आके देख एक बार, तेरी ऐश ऐश कराऊंगी, तेरे आगे आगे नहीं दौड़े तो। मुंह तै जो चीज कहेगी ना, वा ए बना के देवेगी। खाना बढ़िया बना बैरण, यो काम तो बढ़िया हो गया। मैं तो जूती की नोक पर राखूं सुसरी ने। अच्छा, देख ले बेबे, मैं आ सकूं जी। और घणी करेगी तो पूछ लूंगी उसने, कह दूंगी, "चाल पड़ बेबे तू भी, मेरा बैग वैग उठाने में काम आ जाएगी।" और ना तो तेरे घर के बर्तन धुआ दूंगी। हाँ। मैं दोनों में रखा करूँ। अच्छा, तन्ने बड़ी चिंता हो रही है इसकी। रहण दे। चल ठीक सै, मैं पार्लर में जाऊँ एक बार, हैं? बाय। रॉबिन, रॉबिन, कड़ै बाबू? आड़े होगा, के हो गया? बताऊंगा, एक बुलाइयो। यो आ गया। के करके आया तू? क्या है रे? क्यां तै मारण लग रहा? एक मिनट रुक जा माँ। क्यों? रामफल की छोरी गेल के हरकत करके आया तू? मन्ने किमे ना करया। हाथ जोड़ के आया हूँ, पैर पड़ के आया हूँ, जद माने है, पुलिस केस करा दे। मन्ने भी बताओगा के बात होगी? के बताऊं तने? नाटे था विक्की तै, इसका नाम कटवा दे, नुए बेइज्जती कराओगा यो। अरे बाबू, हो रही इसकी पढ़ाई, इब किम्मे कोनी करवाना, रामवीर तै बात कर ली मैंने, ट्रांसपोर्ट में भेज दो इसने। बालक सै, किस ट्रांसपोर्ट में भेजेगा? यो बालक सै, और डट कुकर्म करण ला रहा। क्या रे तेरा पांतळ रे? क्या समझ कोनी आंदी? म्हारी बेइज्जती करा के मानना के तू? के कहो है? जवाब कोनी माँ, भीतर नै मर ले। आज पाछे इस घर तै बाहर लिकड़ गया ना, जान तै मार दूंगा। भाई, मन्ने किम्मे ना करया, थम खामखा पाछे लाग रहे हो मेरे। देख लिया बाबू, जबान कुकर लड़खड़ान लाग रही इसकी। और नू कह है, स्कूल में गया था, इसका रिजल्ट कढवाया है, सारे पेपर में फेल हो रहा है नवाबजादा। या रपिये बरतवाओ है, नू कह सरकारी लाऊंगी। और ले ले पक्ष इसका। फेर अपने बालक का सब लिया करे, मन्ने के बेरा, नूर भाग क्या कर कहा है तू? उल्टे काम करे सारी हाण। भीतर चला जा। नू लाणे ल्याओ है यो। आ टपा दे भाई किते इसने। इसने टपा दूंगा। और थम एक काम करो, कोई छोरी देखो इस खातर और ब्याह कर दो इसका। कौन ब्याह होगा इसने? ओ बाबू, ब्याह हो जाएगा तो नू तो सै, घर में बस्या रहेगा। काम करदा न, पढ़दा न यो। नौकरी की मैंने बात कर ली, भेज देंगे इसने, चला जाएगा यो। किमे खुड भी आऊं इसके। इसे तरियां बोलण लाग रहा, यो तो एमबीबीएस लाग रहा है ना तेरा, ब्याह क्यों ना जागा, इतना सुथरा छोरा रहा है मेरा। यो चाहे एमबीबीएस ना लाग रहा हो, इसकी लार छोरी तो कोन छेड़दा, उलाहने तो कोन ल्यांदा। अरे तू मन्ने कहन लाग रही माँ, काम मैं तो कोनी करदा, खेती बाड़ी तो सारी करवान लाग रहा हूँ। देख लिया कितने पत्थर चिकने हैं तेरे, कुत्ते चाटन लाग रहे उन्हें। देख लिया, ये जवाब सै मेरी माँ पै तो। मन्ने बेरा के लाग है, अक तू खुंदे काढ है, मैं तेरी बहू ने किमे कहूँ, जा तो छोरे ने किमे कहूँ है। ठीक सै भाई माँ, तड़के ने किमे मोटा कांड हो गया ना, तो मन्ने ना कहिए, अक चाल भाई। ठीक सै, और करवा लियो, किमे करना हो इस पे। तन्ने सिर पे धर रख्या है। फिर बालक सै मेरा, सारा में छोटा छोरा सै, मेरे तो आवेगी अपने बालक की। ये तो उलाहने आओ, तड़के पुलिस भी आओगी सिर में। समझा दूंगी मैं अपने ने, ठीक सै। और पाछा मत लाग्या करो, किते चलते सांस पर लग गया तो मर गया तेरे, कित तै ले आऊंगी मैं फूल सा छोरा। नू ना समझाती, पढ़्या करे, जो काम जा है कॉलेज में। हाँ, कोई दिक्कत कोनी, मन्ने कह दी दीपक उसतै। भाई पता है के है, नए नए बालक आए हैं कंपनी में, जब तक इनकी नहीं मानोगे ना, जब तक कुछ कोनी हो भाई। काम कढवाना पड़ेगा, थोड़ी बहुत मान के कढवा लो। फोन पे ऑफिस में नुए मजबूरी होया करे आदमी की। ठीक है, कोई ना, तो मैं करूँ तेरे इधर एक बार, रुक जा फोन पे। बाहर के कामां तै लिकड़ के घर में भी ध्यान दे लिया कर। अरे घर नहीं हूँ मैं तो यार, ऑफिस में वो बालक आए हैं नए दो चार, और वो अपना दीपक कोनी, उसने दो चार बात कह दी होंगी, उन्हें सिर पे लेके बैठा। माँ काम करवाया करे नए बालकां पे, एक दो सुननी पड़या करे, गधा की लात खानी पड़या करे जब। तो फिर तेरे बिना काम कोनी संभलता के उनते? के हो गया बताओ, आदेश करो आप महाराज जी, ऐसे क्यों कर रहे हो? आदेश की बात या है कि वा तो बहाने करके पड़ी है खाट में, कदे नू कह मेरा सर दुखै, कदे कह मेरा बुखार चढ़ रहा है, वा तो काम कै हाथ लाती कोनी। भाई, चाले हो गए भाई, के करां, समझ नहीं आ रही म्हारे तो। भाभी नै हम तो कहंदे भूंडे लागांगे। तो घर के आदमी नै संभाल ले, वो बाहर गू खाता हांडण लाग रहा छोटला। अरे कदे किसे बहू नै छेड़ के, वो बुढ़िया नै ना छोड़ता। उसकी तो आदत खराब हो रही है, पीट लिया वो मन्नै, छीत लिया वो, उसकै इतने मारे थे समझ में कोनी आया, उसके बाद भी कोनी मानता वो। मारे तै कोनी समझ में आवे, बांध के गेर दे कमरे में, आपे नै सुधर जाएगा। यो काम भी कर दें फिर, कदे किमे ऊंच नीच कर ले बालक, यो भी तो डर रहा है। और जब बाहर ऊंच नीच कर दी किसे नै उसकी गैला, फिर के करेगा? सोची है? जै हम बाहर किसे की छोरी छापारियां नै छेड़ांगे ना, तो लोग म्हारे सर नै फोड़ देंगे और गैला देंगे थाने में रिपोर्ट। यार, मन्नै बेरा है इन बातां का, और मैं पहले दुखी हूँ यार, क्यों तू भी मेरे ऊपर बात गेर गेर के परेशान करण लाग रही है। सारी चीजां तै लिकड़ रहा हूँ मैं, मन्नै बेरा है, थाना में छित्तर भी लागेंगे, बेल्ट भी लागेंगे फिर। मन्नै नहीं बेरा के होगा, के ना होगा, पर सारे घर की चिंता मन्नै करनी पड़ै है। सबकी मैं सोचूं हूँ, किते उस रांडी की वा पड़ी। यार, फिर तो तेरे मुंह तै क्यों गलत बोलण लाग रही गुंजन है? मेरी या बात कोनी समझ में आ रही यार। के करूं, फूट गए मेरे सबकी ओड़ तै। तन्नै भी आके बताऊं मैं कि घर के कानी देख ले, ना नाश हो जा घर का। ठीक सै, कर लूंगा मैं बात, माँ तै कर लूंगा, माँ कह देगी, ठीक है। माँ तो भतेरी कहवै है, उस सूरी कै समझ में आवै जब ना, इस कान तै सुणै, उस तै काढै है। अब तो उसके भाई नै कह दूंगा फोन करके, वो कह देगा, और के करूं इब? कह दिया, भाई है तन्नै बेरा सारे ही माती होवैं हैं। तेरला भाई तो कित नी माती तेरा, वो तो 2 मिनट में कह दे, जब बटेऊ तै किमे बोली तो थप्पड़ धरूंगा, फिर के करेगी? हाँ, तो उसनै दिखै है कि बेबे नै घर बसाणा है, तो सोचा है मेरा भाई। बड़ला नै कह दूंगा, वो कर देगा फोन, अपना साला तो रहा, मैं कहंदा भूंडा लागूं तो। इब करवाणा तो पड़ेगा यार। तू इब तो उसकी पूंझड़ का बन जा। मैं नू कहूँ हूँ, इब इस बात नै आपां बहस करांगे बार बार, तो फायदा के? उसका किमे ना किमे राह घाट तो घालना पड़ेगा। तू मेरे गैल लड़े जा इस बात पे, के फायदा बता? सोच समझ के तो कहना, सोल्यूशन कराणा खातर है। ठीक सै। हाँ, नू इतनी प्यार तै बोल्या कर तू, फिर नू फूल से झड़ै गुलाब के तेरे मुंह तै। हाँ। वो कपड़े तार ले, गंदे होने लग रहे। ठीक सै। ये काम कही थी तेरे तै। इब के हो गया? नू नहीं कही मन्नै घर का इंतजाम कर लिए। अड़ै गांव में कत्ते ही पड़े रहेंगे। कही थी तेरे तै, फ्लैट देखे जाकर नै। तो इब खड़े पां माथा पर यार, क्यों तै ये बात करण लाग रही है यार? हथेली पै सिरसम हरी कोनी हो, ठीक सै? टाइम लागेगा। मेरा दिमाग खराब ना करें। रह रह के बात याद आवै है कि मैं भी काम कह दूं, कती नहीं कर कर राजी तू। इसा भोबरा मेरा बना दिया। कपड़े तार ल्या। बेरा नी कौन सा JBL का स्पीकर ला रखा है इसका, मां डटे कोनी, भैं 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 भौंके जा है। किसने कही थी तेरे तै रसोई में आण की? काम ना करूं? जरूरी है, जब आसंग ना है तो? डॉक्टर ने मना करी थी ना, आराम करना है। इब है आराम मेरे। तू किसी बात करण रही है, किस माटी की बन रही है तू? तो काम पड़ा ना देखा जा मेरे पे, कोनी डटा जांदा। तो आप कर लेंगे, जिसने काम पड़ा दिखा होगा। किसे ने ना दिखता काम पड़ा। देख रसोई का क्या हाल हो रहा है। और वाए बात है, घर में ही साफ सफाई ना रहोगी, क्यूकर रोटी खा लेंगे? अड़े अन्नपूर्णा देवी रहा करे, माने? मैडम जी, तेरी बात मैं मानू हूँ सारी। तू सही करण ला रही है, लेकिन है ना, अपना है ना शरीर कानी भी देख ली, यो भी जरूरी है। ठीक सै। के ठीक सै? तन्ने कितना ही कह लूं, तन्ने कदे नहीं सुननी मेरी। मैं कित्ते ना मरूं, थमने छोड़ के कित्ते कोन जाऊं। अच्छा। हाँ। हाँ, चली गई फिर? देख किसी उल्टी बात करे, चली गई फिर। इतनी केयर करण आला आदमी मिल जा तो लुगाई किते जाया करे? यमराज भी छह बार सोचेगा, मन्ने ठावती आणी। देख, खांसी आवै सै, अर मानना नहीं, अर ठंडा पानी फेर पी लिया। जी कर रहा था, मगर प्यास बुझ जाओगी। तो घड़ा धर रखा है, उसका पी लिया कर, वो भी ठंडा है, शरीर खातर सही रहे। ठीक सै तो, कोनी इतना ठंडा कोनी है पानी कैंपर का। अरे तू जूस ल्या के दिया तो पिया? जूस तो वा, हाँ, मन्ने पी लिया। झूठ बोले? तो मैं के करूँ, नाट जाऊँ उसते, जूस मन्ने पीवा? तो जरूरी है? तो वा के दंगल जीत्या करे, जो जूस की जरूरत सै, और मैं तेरी खातर ल्याया था, तन्ने पीना था, आसंग तेरी कोन रहंदी। तो सही सलामत सै वा तो। मानू हूँ वा घोड़ा की जात सै, पर उसमें एनर्जी कोन्या। वा मेरा ही जूस पी के एनर्जी आओगी उसमें। बेरा क्यों? उसने मेरी गेल लड़ना ना रहोगा। लड़ै भी तेरे गेल, खावै भी तेरा। अरे एक बात बता। छोटी सै, कोई बात ना। संदीप तै बात हुई थी के? वो आओगा के कोथली लेके? तन्नै बेरा, माँ नै 50 बै जिक्रे कर ली मेरे आगे। मैं तो तेरे आगे बतांदा ए कोनी। थारे तै एक बात बताऊं? बता। मन्नै पीसे घाले थे उसतै। मखा मेरी कोथली लेता आइए। पर वा ए बात है, थमनै बेरा बाबू बीमार घणा रहे है, दवाई पाणी में लाग गए। तो अर ना उस धोरै अर ना मेरे धोरै, क्यूकर बुला लूं? तो एक काम कर, रपिये और दे दे उसनै, अर तू बुला ले, चाहे किसे भी तरियां करके, मैं दे दूंगा तन्नै रपिये। ठीक सै, मैं कहूंगी भाई नै। जब ना लेके आया ना, तो तेरा जीना हराम राखेंगे सारे। या तो सही, एक बार तो इसा जी करे, जब ये किते जाए उड़ी रहैं ना सासू बहू, पीछे तै मंगा लूं कोथली खुद थारे धोरै, अर न्यू कह दूंगी, मेरा भाई दे के गया था। अरे वा तो तू कह देगी, जब ना दिख्या तो भी तेरा जी खावेंगे, आड़े तै मंगा ली होगी। समझ गई मैं, कोई बात ना, मैं फोन कर दूंगी, अगले पै बणेगा जिसा दे जाऊंगी। कोई बात कोनी, जिसा तन्नै मंगाणा ना उसा मंगा ले, रपिये मैं दे दूंगा। यार ये तो सोच सैगी, न्यू नी लाया, न्यू नी लाया। भाई तो भाण के घर नै आ जाओ, मिलण फेटण खातर बार त्योहार बणे होंगे। अरे तन्नै बेरा है ना मेरी माँ का स्वभाव का, अरे एक ही आ रही है जो कान भर दे इसके, उस हिसाब से चाल रहा मेरी माँ तो। मेरा तो फिर BP लो होगा थारी बात सुनकर। यो पाणी ना पियो, घड़ा का पी ले। थोड़ा सा पी लूंगी। कोनी बीमार हूँ मैं, घणा ठंडा कोनी है। गला बैठ गया तेरा। ठीक सै, थम इतनी फिकर ना करया करो, नहीं सच में यमराज फिर खोस लेगा आप तै मन्नै। खोस लेगा। आजा। अरे, अड़े ना लगी रही, काम कर। थोड़ा सा काम सै, संगवा दूँ। बहुत बढ़िया बात होगी या तो। कई दिन का रोला चल रहा था, रोला मिट गया, अर जो थारा हक था, वो थमनै मिल गया। हाँ, आ जावांगे। ठीक सै, सवामणी लगा दे, बढ़िया है, यो तो धर्म का काम है। ठीक सै, बता दियो थम। हाँ, सारे आ जाएंगे, चिंता ना करे, म्हारा तो खुशी है। ठीक सै, राम राम जी। क्यां की खुशी मना रहा है बाप, किसनै ले जा अर कित जा है? वो मेरी बुआ का श्याम सुंदर है। हाँ। उनका केस चला था जमीन का। हाँ। वा उनकी आगी सारी, केस जीत गए वह। चलो, बहुत अच्छी बात, या तो खुशी की बात सुना दी तन्नै। न्यू कह 2.5 किल्ले तो न्यू आगे, और घर में का भी घर मिल गया। अच्छा। सही काम हो गया। जो केस धरती पे चाल रहा था वो जीते हैं कि घर पे चाल रहा था वो जीते, मेरे तो समझ में ना आई। तू समझी कोनी। हाँ। वो गोदनामा था, वो केस तो सारी चीजां का हो है, चाहे धरती का हो, चाहे घर का हो। ये डिम्पल का फोन धर के जा रहा है, उसका फोन आ गया, ठा लेगा अपने आप। के बेरा किसका बाजता होगा। तो सारी चीजां में हिस्सा मिला उसनै, घर में भी, धरती में भी। चलो, ये तो माँ आराम नै सुथरी सुन ली उनकी। न्यू कह सवामणी लावांगे, सारे आ जियो। कूद के जाएंगे, जाएंगे क्यों ना? बहू नै भी कहूंगी, छोटी नै, तैयार हो लेगी। छोटी नै क्यों, दोनों चालेंगी। उठ उठ नै मत कहा कर तू मेरे आगे, फिर उसका नाम ले दे है। वा भी तो इस घर की बहू सै। तन्नै किमे मन इसा लागे है, तू मेरे दिमाग की नस नहीं पाड़ लेगा ना, इतने तन्नै चैन ना होगा उसका नाम ले पाछे। और मेरी पटेंगी किसे दिन नस, उसका नाम सुनते ही माथे में त्योड़ी पड़ जाए मेरे तो। फिर सारे चालांगे, वा एकली आड़े के करेगी? घर का काम कौन करेगा? आप करेगी वा। फिर एक काम करिए, दोनों नै आड़े छोड़ दिए, आप ही चाल पड़ांगे। छोटी तो जाएगी बण ठण कै, उड़ै दुनिया रिश्तेदारी आओगी, न्यू कहेंगी, "देख के सुथरा सूट पहरी।" असल तो लहंगा पहरा के ले जाएंगे बहू नै। और वो न्यू पूछेंगे तो दूसरी बहू कोनी आई फिर? कह दूंगी, बीमार पड़ी सै, ओडे ले रहे 24 घंटे। हैं, क्यों गेली पड़ी रहा करे? डर ले इस राम तै। मैं इस राम तै के डरूंगी, दूसरा होगा मन्नै तो लेण भी। इस तै उठूं थोड़ी इसी बाहर आ। पहले दिन की भेदभाव करण लग रही है तू। हाँ, कोई बात ना। भेदभाव ना करूँ तो न्यू बता दे के करूँ? आधा सामण बीत गया, इब तै भी कोथली ना ली है इसकी। सारे पड़ोस वाली और बूढ़ी लुगाई हूँ मैं, मेरे भी भतीजे देगे मेरी कोथली। तो किसे का ब्योंत हो, किसे का ना हो। पाछा टेक रहा है, हैं? और ना मेरे लेखे चाहे गूठा टेक के लेके दो। क्यों जामी थी इसकी माँ रांड नै या? तो 2 किलो पतासे तू बंडवा दे। क्यों बंडवा दूं? अपनी इज्जत अपने हाथ में होया करे। इसे तो मन्नै छोटी के बांट दिए, पर आनी चाहिए ना इसकी जबान तो चाल कैंची की तरियां तर तर इसकी। मुंह में जबान कोई नहीं। इसके तेरे स्यामी बोलेगी जब बताऊंगी, और ना के मेरे तै बोलती हो जब सुन लिए। मन्नै तो कदे बोलती सुनी ना, वा छोटली ए बोली जा बस। छोटली तो जब बोले है, जब न्यू फूल से झड़े हैं, जब बोलण का तरीका भी हो सै। बस मन में तन्ने या बात बिठा ली, छोटली बढ़िया और बड़ली घटिया। सही, जो बात होगी, बात तो कही जाएगी। और घी तो न्यू कहा करें अंधेरे में दिखे। ठीक सै, अंधेरे में दिख जाएगा। मैं 500 रुपये दे दूंगा तन्ने, 50 सेर घेवर मंगा ले और बंडवा दे इसके। क्यां तै, तेरी छोरी है, हैं? अक तू दे देगा अर बंडवा दूंगी? धर्म का बाप सूं। धर्म का बाप सूं। कहना आसान हो है और करना बहुत औखा हो है। निभा के देख धर्म का बाप बन के। निभाण लाग रहा मैं तो, तू ए कोनी निभांदी। औरां ने ल्याऊं दो चार छोरियां ने, सबका बन जाइए बाप। नू तो मैंने गाम का ठेका कोनी ले रखा, मेरे छोरे का ब्याह ही आ रही है, इसकी म्हारी जिम्मेदारी है। छोरी ना है जब या, बहू है। ठीक सै, और बोलण के लखण ले ले। चल कने, धर्म का बाप सूं। मैं के गलत बोल्या हूँ? हट! अनपुते, बोलण का भी सोधी कोन्या। अर कद जाणा है बता दिए, इतने में छोरी बहू का लहंगा तैयार करवा दूँ और छोरे ने दूँ हूँ यो फोन। तम सारे आड़े रहियो, मैं एकला चला जाऊंगा। तू आड़े रहिए, मैं जाऊंगी छोरे ने लेकर अपने ने। हाँ, तू चली जाइए। छोटी बहू ने। चली जाइए। खड़ा रहिए आड़े। बेरा नी के आग बाळ के आ रही है, हमेशा गुस्सा में रही जा है। दिव्या, मौसी राम राम। और हे राम राम। धरती तो ऊपर कै दिखण लाग रही है। आ गया उड़ै नै ठा कै नै। ओहो हो, तू भी आ रहा है केब की बार। देख, न्यू आ रहे हैं, जाणू तो आड़ै नेता हैं, कानां में मुरकी मारकी पैर कै नै। त्योहार सूं ही तमने शर्म को आवै ना, खाली हाथ लानते आगे, हैं? डूब रहे दोनों के दोनों। चौधरण, इतनी माड़ी बात नहीं बोल्या करे हैं, घर आए आदमी की इज्जत करया करे हैं। त्योहार सूं ही खाली हाथ लानते सरक आए दोनों के दोनों आगे। शर्म होए माँ, तो खाली हाथ थोड़ी ना आवे। और देख, न्यू नहीं बेरा ना त्योहार सै, हैं, पौआ सा। कती ए नास जा रहा है, गो मतलब ठाण आली नीत हो रही है माँ। क्यों ना बोलूं, इनके तो गोडे टिके रहे थे, और तेरे कती ए डूब गया तू ओड बड़ा लोग। चौधरण, घणी कसूती बोले है, तिल देख, तिलां की धार देख। के देखां, वो तो दिखण लाग रहा है। आज तो त्योहार पे ढंग की कोथली लेके आए हैं ये, भूखे नंगे। बहुत होली। भाई, ठीक सै के तू? मैं ठीक। राम राम चाचा। ठीक ना इसका हो रहा है, चिच्चड़ लाग रहे हैं, तोड़ लो। मौसी, थारे बोलण के दिन थे, पर इब कोनी रहे। क्यों? वो तो सै म्हारे। बेबे, इसने खाट पे बैठा कर गर्मा गर्म दूध लेगा, की सेवा पाणी कर, इतना भाई लो करे। तू ना बोले ना फालतू। डट जा बेबे, इब बोलूंगा, पहली कोनी बोल्या करता, ठीक सै। देख, गेट कानी देख बाहर। के देखूं? या गाड़ी खड़ी, सामान की भरी है। ओ तेरी का है। तेरी सब तो उम्र कोनी आया हुआ सामान है, इतना एक बार ले आया हूँ। जो हमारी जमीन थी ना, वो हाईवे में गई। आज गरीब कोनी, करोड़पति सां। के कहे? गाड़ी? आजा देख मौसी। ले रहा होगा किसे की, मांग का बोर बनाण ताई। कागज दिखा दूंगा किसका नाम सै। माँ, जब अगले अरे देखण दे ने, के जहाज ले रहा सै। या फुल भरी खड़ी सै, देख ले माई तो। भाई, ये गाड़ी सच्ची लिफाफे पड़े सैं। लिफाफे कोनी है, उरे ने देख ले, इतने फ्रूट तो जिंदगी में कोनी देखे होंगे माँ तने। या अपनी आ रही है के? ना, ना, पड़ोसियां की सै, पागल सै, यो बोलण लाग रहा इतनी देर तै। बेटा, भाई की कोनी, या गाड़ी तेरी है, चाबी पकड़ तू। इतना माड़ा ना के मन करे तै। क्या कहे चौधरी? मेरी बेटी की गाड़ी है। होश हवास भी है के तुमने? होश हवास के साथ सारी बात बोल रहा हूँ, लेकिन तेरा जो कड़वापन है ना, छाती में जाके लागे है। ले माँ, अगर ये रिश्ते धन दौलत तै तोले जावे ना, तो खूब तोल लिए। अरे और कसर रह रही हो तो मौसी और बता दिए। ठीक सै, ये भगवान ने सुथरी सुन रखी है, सुथरे दिन आ गए म्हारे, पहले दिन थे म्हारे बुरे। समधणे, कोथली के साथ गाड़ी छोड़ के जाऊंगा उरे, तने इतने तगड़े बोल मारे हैं। बेटी। कितनी की बेइज्जती कराओगी म्हारी? सब क्याहें का घर भरया अपना, और फिर भी तन्ने धन चाहिए था। स्याणा, धन आली बात कोनी थी। मैं तो इस छोटी के ना लखाऊं थी और इसके ना लखाऊं थी, तो पलड़ा न्यू दिखे था, एक तले अर एक ऊपर। जा तो बोल्या करती। अरे बेटी, बहुत माड़े बोल बोले हमने, जो सुनती आणा कालजा छुल्ले। या चाबी जरूरत कोनी बेटी, गाड़ी तो दो दो खड़ी अपने। ना माँ। पर नीत में खोट था मेरी में। इस चाबी ने तू ही राख, और जे तेरा पछतावा ही सै ना, तो मन्ने किम्मे ना चाहिए। मेरा माँ कोन्या, तमने भी बेरा, छोटी सी छोड़ के चली गई थी। बेटी। बस मन्ने तो माँ का प्यार चाहिए। मेरी बेटी है बेटी तू। फेर ये रोड पे रैली काढोगी, भीतर लेके चलोगे इन रिश्तेदारां ने? चलूंगी बेटा, भावुक होगी थी। गलती तो बेबे मेरी भी है, मन्ने माफ कर दी। अरे बेटा। मेरे भी ये धन दौलत की पट्टी बंध गई थी आंख्यां पे। माफ कर। कोई ना बेबे। कोई बात कोनी भाभी, इसका तो फ्लैट ले दिया मैंने, उठे रहोगी अभी। ना बेटा, मैं अपने बालकां ने न्यारे न्यारे ना रहने दूं। अरे, या तो रह लेगी माँ, क्या हो दिया अलग रहने? ना, कट्ठे राखूंगी। बंधी बुहारी जैसी के ओढ़ होवे है। अरे बेटी, या चाबी तो तू ले, और चलानी भी सीख। अरे मन्ने दे दो ना, मैं चला लूंगा। किसी की नई नई गाड़ी ले आओ ना, दे ना भाभी, चला के देखां भाई, चला लूं कि नहीं? चला ले, तेरी है। मैं आगे बैठ जाऊं फिर जाके। चल भाई, चाय पानी पी। भाई, अलाउड नहीं मेरी गाड़ी में, चलो। चल चौधरी। मैं वो ले आऊंगा। तुम सामान तार ल्याओ। खुश हो चौधरी तो। चौधरी, ना करो कती जमाए, इज्जत उतरगी मेरी तो आज। कोई बात ना चौधरी। सही कहा करें, कड़वे बोल नहीं बोलने चाहिए, न्यू कहा करें, बड्डा टूक खा ले, पर बड्डी बात नहीं कहनी चाहिए। समय का फेर है, न्यू नी बेरा कोडबा बदल जावे। ठीक है समधन, कदे धूप कदे छाया, अर तन्ने दोनों बहुआं ने बराबर मानना चाहिए। नहीं चौधरी, बहुत फर्क करया, पर आज खुल गई आंखें। इब अपनी दोनों बहुआं ने बहू नहीं, बेटी बना कर रखूंगी। किम चाय पानी पियाओगी, उरे गप्पे मारे जाएगी। आ जा, आ जा।